रामचंद्र की जय। हस्तरेखा देखत देखत मैना रानी के बेटी पार्वती के सुंदर बात बताइस। अब सुनत रहो, माँ बाप कब खुश होथे। देखो, हस्तरेखा देखत शुरुआत करिस नामकरण करे के। नारद जी कइसे करिस? कहा मुनि बिहसि गुण मृदु बानी, बहुत मीठा वाणी से बोलिस। सुता तुम्हारी सकल गुण खानी, पूरा सुंदर बेटी हे तोर, गुण के खान हे कहाथे। देखो, हाँ, खदान, बड़े, कोई गुण कमी नहीं। अउ सुंदर सहज सुशील सयानी, मोर तनी देखत रहा। हमन पार्वती के नामकरण करत हन वो। हाँ? अब बताहू तहन एक कन तैयारी कर ले रहा, आरती वारती करबो तहन मस्त सोहर गाबो, ठीक है? ज्यादा बेरा नहीं बैठा, त आरती करता हूँ, मतलब जात बन जाही ना, तहन माहौल जात बन जाही। तुमन नहीं जाओ तो मैं कैसे करूँ? त तहूँ मन ला जात बन जाही, नाचो कूदो तेकर बर तैयारी कर लेबो, तहन एदे करा नाचबो। हाँ, एदे आगू जगह राखे नाचे बर। त पहिली सुनत रहो, मैं अंते सुनत रहो, तहन तुमन एती तेती, ओकर सेती कथा नहीं कहा मैं। अउ कथा हा अमृत हे, बाकी हा इसने। अउ आदमी आजकल सुने नहीं, आजकल नहीं सुनत, तेकर सेती फंसथन वो। पहिली बहू ह सास के सुने, सास बहू के सुने, जाने? त जेमे रामचरित मानस के चर्चा होथे, जाने? त बहू ह सास के सुने, पहिली सास अउ बहू बैठी ना त मस्त पूछे अपन सास, बहू सास ला। बहू ह कइसे पूछे जानथो? मैं पटवा भाजी कइसे रांधों माँ, अइसे कहे। तहन ओकर सास मस्त बैठार के कइसे कहे, ये दे बेटी, पटवा भाजी तिंवरा दाल एक पानी उसन दे, पानी निथार दे, कढ़ाई मढ़ा दे, तेल ला डार दे, लहसुन मिर्चा फोरन दे दे, चन चन ले बघार दे, हमन सब झन खाबो। देख कइसे बताए, अउ ओमे प्रेम बंटाए। आजकल बहू अपन सास ल नहीं पूछे, काबर जानथस? काबर अपन टिकावन में 20,000 के मोबाइल धर के आए। हाँ, त इच्छा ओकर सास हे, इच्छा ओकर ससुर हे, देरानी, जेठानी, सब इच्छा रे। अब मान लो ओकर सास कदी रमकलिया ल बना दे बहुरिया, कही तो नहीं पूछे, वो मस्त मोबाइल ल धर के जाही, अउ मस्त अइसे खिड़की में राख के मुड़ी ल संवारत संवारत कही, मैं रमकलिया ल कइसे बनाओं गूगल महाराज, अइसे। तहन गूगल महाराज भर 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 निकलथे। अउ गूगल निकल के कइसे कही, सबसे पहले अपना सिलेंडर चालू कीजिए कही। अउ सिलेंडर चालू करे के तहन अब टिकावन के कढ़ाई को रखिए, उसके बाद रिफाइन तेल को डालिए, जीरा का फोरन दीजिए। ओकर बाद कइसे कही, आप भिंडी को काट के धो या धो के काटो कहिके पूछथे, अगर काट के धोगे तो फिर वो तिड़बिड़ हो जाएगा, उससे अच्छा पहले धोइए, उसके बाद काटिए, फिर उसको तलिए, एवरेस्ट मसाला डालिए। त ओकर बाद कइसे कही, हल्का से नमक को चख लीजिए, कही तहन गुप ले खा देथे रांधते रांधते। फिर हल्का से नमक को चख, फिर गुप ले, तीन घाव खा डारिस। इतना प्यारा भिंडी बनाइस, हमर सात पीढ़ी में कोनो नहीं बनाए, ततके सुंदर बनाइस। अब बनाए बर बना डारिस, लेकिन कोन ला पहिली परोसना हे, तेला गूगल नहीं बताइस। एला कोन बता रहिस? तोर सास बता रहिस। कइसे? ये दे बेटी, खाना बना के सबके तहन सबसे पहले अपना देवी देवता ल दे दे, ओकर बाद तोर सास ससुर ल खवाबे, ओकर बाद तोर पति देवता ल खवाबे, आखिरी में ते खाबे, अउ गूगल तो तोला खवा दिस। गूगल ह तोला खवा दिस, त कहाँ ले सीखे ते संस्कार? त मानस में एकरे सुंदर चिंतन होय। पहिली सुन, तो बेटी तोर गुण के खान कहिस, अउ सुंदर सहज सुशील सयानी, नाम उमा अंबिका भवानी। बड़ा सुंदर नाम रखिस। गुण के खान कहिस अउ सब लक्षण संपन्न कुमारी, सब लक्षण से संपन्न हे, अउ होई संत पियन के प्यारी, संतों के प्यारी रही तोर बेटी ह। अच्छा, सदा अचल यही कर बाता, इहि ते जसु पैठउ पितु माता। माता पिता के सदा ही संरक्षण, इज्जत करही अउ सदा ही तोर सम्मान चाही। अउ होई पूज्य सकल जग माही, तोर बेटी के संसार भर पूजा होही। दू बार पूजा होही, चैत में, कुंवार में। हाँ, अउ ये दूनों पूजा में, अउ इहि सेवत कछु दुर्लभ नाही। अगर ये दूनों पूजा में कोनो मानव नहीं जा पाइस, तो अभागा हे, दुर्लभ हो जाही। अच्छा, अउ इही कर नाम सुमरि संसारा, वइसने करके संसार तोर बेटी के नाम सुमरनी करही। अउ तिरिया चरित्र पतिव्रत यशि धारा, पतिव्रता कैसे होना चाहिए तोर बेटी बताही दुनिया ला। त तुमन तीजा उपास रथो, त ये बेटी काकर दारी रथो? पार्वती के। उही हर रहे हे तीजा उपास। सुनत रहा। शैल सुलक्षण सुता तुम्हारी। हिमांचल जी, आपके बेटी के दू ठन सुलक्षण हे। कइसे? अउ सुनहु ते अवगुन दुई चारि, दू ठन। का का अवगुन हे जानथस? सुना किहिस। त सुनई सुनत रहा बेटी। पार्वती का गुन बतइस? अवगुन अमान मातु पितु हीना, उदासीन सब संशय छीना। तोर बेटी अपन मन के बिहाव करही, माता पिता के खिलाफ बिहाव करही। अउ दूसरा, माता के खिलाफ बिहाव करही। दूसरा कोन सा? अउ जे बिहाव करही ते काकर संग बिहाव करही? जोगी जटिल अकाम मन नगन अमंगल भेष। बइहा भूता बरोबर दिखत रही, अमंगल भेष, जोगी जटा वाला। अउ अस्वामी यह कह मिलही, उला ये स्वामी मानही। अउ परियरि हस्त असि रेख, एकर हस्त रेखा म लिखाय। पार्वती पूछिस, सुनत रहो। मानस में बड़ा ही सुंदर भाव हे, जेमे हमन सुनत हन। नारद ह पूछिस पार्वती ला, कइसे पूछिस जानथस माँ? ये बता देंव तोर कुंडली ल गलत करेंव का? नहीं, बढ़िया करे बताते, बढ़िया करे बताए त किहिस। अब वो दई ददा मन सुनिस तहन का वानी के गा, ददा हमर बेटी इसने कइसे हो जाही? अब कोन माता पिता उसने सा चाहथे? कतको गंदगी के भाव में रहय, बताओ। हाँ, देखबे, शराबी अपन बेटा ला शराबी नहीं बना सके। ओकर मन में सदा अच्छा बनना चाहिए। हाँ, अगर वैश्या भी अपन बेटी बेटा ला वैश्या नहीं बना सके, वो सदा ही चाही कि मोर बेटी अच्छा स्थान में जाए। चोर अपन बेटे बेटी ला चोर नहीं बना सके। उसने माता पिता का हर ख्वाहिश रथे दाई कि वो मोर पुत्र अच्छा बने। अइसे भाव से शैलपुत्री कि जोगी जटिल, त माता पार्वती ल पूछिस, कोन ह? नारद ह। अब उत लइका हे, पाय रही त ओकर मुंह ल देख के अंतर आत्मा से पूछिस। अउ कइसे कथे, माँ, ते किसने घर ससुरार जाबे? त पार्वती कथे, देख, मैं ससुरार जाहूँ ना, त कइसने घर ससुरार जाहूँ जानथस? मोला पानी कांजी भरे के टेंशन मत रहा। वो तो एक नंबर, तोर गोसिया के मुड़ी में गंगा हे, एक कनी से निहार देबे, एक हौला भर लेबे, चुचरुम ले मढ़ा दे। दूसरा, हमर घर ज्यादा सगा सोदा नहीं आना चाहिए। तुंहर घर कोन सगा ही हो? तीन झन हन, वो ब्रह्मा जाही, नहीं विष्णु जाही, कभू काल में जाहूं, तान तोर जतका गोसैया के दोस्त यार मन तो भूत परे, ते मन तो मरघट में रथे, तुंहर घर काला जाही। तीसरा, मोला कपड़ा धोए टेंशन नहीं रहना चाहिए। पर पिरात हे, काबर रोवत हस? अइसे कि गोहात रहा। त टूरा फीस फीस रोत रहा। त काबर रोत हस रे? त मैं ओकरे बर थोड़े रोत हस। काबर रोत हस? त वो टूरा ह नाम लिखवात रहा अपन हाथ में, एहे का। अब आजकल के टूरा हे, मोबाइल वाला, अपन इंस्टाग्राम के लगवात किस होही ना। त ओकर नाम रहा कामनी। त वो गोदैया ओला कमीनी लिख दे रहा। अब मेटात तो बनत नहीं रहा, त रोही नहीं, कइसे करी? अब फीस फीस, अब बनने बनिस क्यों? कमीनी छोही के मोर गुस्सा लागे। त गोदना एला नहीं कहा, गोदना काला कथे जानथो? भुजा में भुजबल गोदना, हाथे मा टारी गा, सुताला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, गोदना गोदा ले। इकर प्रजाति कइसे रही जानथो? नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछी झूमत हे, पानी में बुड़े हे, नशा में चुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ला झड़त हे, करिया करिया पीठ हे, शहर बर ठीक हे, इहाँ बर ठीक हे। सुरा के प्रकार के होथे जानथो? चार प्रकार के सुरा होथे। अउ काला कथे सुरा? सबसे पहली सुरा कुकरी हे। काक सेती, वो कड़ा कुंका ला साफ करथे, ओकर सेती कुकरी सुरा हे। दूसरा सुरा मछली हे, काक सेती, वो पानी के गंदगी ला साफ करथे, ओकर सेती मछली सुरा कहे गे हे। तीसरा सुरा स्वयं सुरा हे, काक सेती, वो गली के गंदगी ला साफ करथे, ओकर सेती सुरा ल सुरा कथे। अउ चौथा सुरा कोन हे जानथस? चौथा सुरा मइनसे मन हरे। काक सेती, ये तीनों ल साफ कर देथे, एकर मारे तीनों नहीं बाचे, न मछरी, न ओकरे सेती ना मइनसे ल घलुक सुरा। जाने हो? त आए हे देवार अउ सरांगी ल धर के कहा, चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे कुत्ता में पूंछ का, मर्दों में मूछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे जानवर में ऊंट का, जूता में बूट का, फैशन में सूट का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे मार में डंडा का, काशी में पंडा का, हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अरे फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का, समाज में जात का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे देश में नेता का, परिवार में बेटा का, कंपनी में टाटा का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अरे पौधा में जड़ी का, रोटी में पुड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। अब आए हे देवार अउ गाना गात हे, कइसे गात हे? अच्छा, सब बात में पारस पटेल हों, लेकिन आज हमर ये रेवाडीह बर जतका बइठे त दाई दीदी मन बर, हमर भइया मन बर, भाई हमर योगेंद्र साहू बर, हमर आए हुए आदरणीय हमर अनूप सर जी बर, कैमरा वाला बर, माइक वाला बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जात हूँ, गाना गात में देवार बनत हूँ। अच्छा, सब बात बने बने हे। मैं आए हूँ देवार, मोर देवानी नहीं आए हे, मोर देवानी घर में। जेला जेला पैसा चढ़ा के माने चढ़ा दो दाई हो, काबर मैं मांग जात के का। मोर अब्बड़ अकन लोग लइका, मोर नहीं, मोर सूरा के 25-30 ठन पीला हे, ये तो चार ठन पीला धर के। त मैं ह देवार हूँ, ते मन देवार पी, ते गाय के तरीका ले।